अलख निरंजन। सै के घर में माई बाई? सै महाराज, सै। ओम बम बिहारी, 16 फुलके दाल सै न्यारी, काट देंगे थारी बीमारी। भोले भंडारी, भोले हो चाहे नर और नारी, और आगे बटेऊ कर दे जुहारी। हैं? माई, आगे सै सिद्ध फकीर तेरा रोग काटण। के रोग काटोगे थम मेरा? माई, हमने तेरे सारे कष्ट दिखे सै, सारे गांव में हांडे, पर तेरे तै दुखिया कोई माई नहीं पाई हमने। माई, बड़े सिद्ध महात्मा हैं, पूछ ले किमे पूछना हो तो। हाँ। बाबा, मेरी सासू मन्ने बहुत दुखी करे सै। एक काम का हाथ नहीं लगाती, किमे बता ने, के करूं मैं? हाँ, तेरी सासू में बहुत तगड़ा रोग है। तेरा सुसरा अधमौत मरया था, ट्यूबवेल में उसकी बांह आ गई थी। गंडासा में, गंडासा में। हाँ, थारे जो गंडासा लाग रहा सै, इसमें तेरा सुसरा की बांह आ गई थी। बांह पाछे उसने पूरा खींच लिया और उसकी घेटी भी कट गई थी। वो थारा मंडेर पर बैठा सै, मंडेर में त्रेड़ भी आएगी। अर तेरी सासू में वो फटफेड़ मारे सै, अर जुकर वो फटफेड़ लागे सै, तेरी सासू विकराल रूप ले ले है। फिर? वा सुध बुध भूल जा है, उसका ध्यान नहीं रहंदी। या बहू सै अक खार की झोटी। अब। जय हो बाबा की, जय हो बाबा की। थमने तो म्हारे घर का सारा बेरा सै, और भी किमे बताओ ने। हाँ, और भी बता देंगे, सारे कष्ट निवार देंगे। कष्ट के तो जमा गंडासा में भरोटी ही काट देंगे। बस तू आज सांझ का म्हारे डेरे पै आ जाइए। क्यों धूणीनाथ? बिल्कुल महाराज, माई घबराओ ना, जब महात्मा बताण जाणे है ना, तो रोग काटण भी जाणे है। हाँ। ओहो बाबा जी, फिर तो मन्ने नू बता दो, थारा धूणा कित सै? मैं तो वड़े आऊंगी, घणी दुखियारी हो ली। अर नू और बता दियो, के के ल्याणा सै? हाँ, माई नू करिए, जो तेरी छोटी भाण सै, स्वीटी, उसने ले आइए धूणे पे, कष्ट निवार देंगे। पर बाबा, उसके तो पेपर चाल रहे हैं। अच्छा। हाँ। कोई ना, मार के फूंक मारूंगा, बिना पेपर दे पास। चिंता मत करा माई। अरे नू करिए, 2.5 किलो गोले, 2 लीटर तेल और बाजणे नारियल, 1.25 मीटर लाल कपड़ा। रख, रख। रख। और एक काम करिए, दो काले मुर्गे और देसी का पौवा लेके आ जाइए, भैरू का भोग लगावेंगे बाबा। जय हो। जय हो। ठीक सै बाबा, मैं लेके आ जाऊंगी। मैं आशीर्वाद दे दो महाराज माई ने। आशीर्वाद दे दिया। सातवां महीना, इसके तीन जोड़ले टाबर। महाराज, नौवां भी। नौवां महीना हो जाएंगे बाबा, थोड़ा एडवांस है। ओम। अलख। जय हो बाबा की। हाँ। देख, किसे सिद्ध बाबा थे, सारी तो साची बता दी। हम तो आज तक इसा कोई बाबा ही नहीं देख्या। तगाजा कर, सामान की गाला गुल्ली कर, चाल धूणे पे देखूंगी। ओ, दे दे गेड़ा। मंगल भवन अमंगल हारी। ओ, भाजगी चंपा लखावे मुरारी। राम राम सिया राम। ए माई, आगे फकीर तेरे द्वार। घाल दे भिक्षा, हो जाएगा उद्धार। बाबा, रोटी तो ना बना राखी। रोटी कौन खावे सै? बर्गर, पिज्जा, चाउमीन, ये हो तो लिया, ना हो तो बाबा ऑनलाइन भी चलावे है, जोमेटो पे ऑर्डर कर दे। अच्छा बाबा, ठीक सै, करांगे ऑर्डर भी। हाँ माई, तेरी आँख्यां में मन्ने देख लिया, तेरे सिर में देख लिया, राहु, केतु, मंगल, शुक्र, तेरा सब गेला चक्कर रहा सै। तेरे सिर में ये ढेरे खड़े हैं, ये बताण लाग रहे हैं अक तू कितनी दुखिया है, कितनी लाचार है, विपता की मारी है। कोई ना, हम भी पक्के कष्टहारी हैं। माई। हर देंगे तेरे कष्ट। पढ़ाई में दिक्कत चल रही है? हाँ, हाँ महाराज, तीन पेपरां में तो मैं फेल होगी। पां पकड़ ले महाराज के। डट जाओ, सुण तो लो पूरी बात। तीनां में री आगी। मैं के करूं महाराज, बताइयो। हाँ, पहला तो महाराज का बोथा छोड़ नीचे, महाराज कच्छा भी नहीं पहर रहा है। अच्छा। हाँ, कोई ना, तेरे री आगी, तू फेल होगी, कोई बात नहीं, 200 रुपये दे दिए। यो बाबा पर्ची फेंक आवैगा अगले पेपरां में, चिंता ना करे, हो जाएगा कल्याण, सारे कष्ट निवार देंगे। असली फकीर सां बच्ची, तेरे भी जमा, चिंता ना करे, झांकी में कै पर्ची मार देंगे। महाराज, इसा काम नहीं कर द्यो अक मन्नै कती खुभात ना करणी पड़ै, पेन भी ना ठाणा पड़ै अर मैं पास हो जाऊं। एक काम कर माई, स्कूल का प्रिंसिपल के लिए सेटिंग कर ले, आप कर देगा पास। बढ़िया उपाय सै। वो भी करण की कोशिश करी थी, फिर मेरा बाबू बीच में भांजी मार गया। हाँ। माई, तू चिंता ना करे, तेरे जितने मास्टर हैं ना, सारे धूणे पावैं महाराज के धोरै आवैं सारे। अच्छा। अरे नौकरी है माई, पेपरां में पास भी हो जाएगी, चपड़ासण की तन्नै नौकरी भी मिल जाएगी। सांझ के म्हारे धूणे पा जाइए, उड़े तन्नै भभूति चटावांगे अर सारा काम सिद्ध कर देंगे। जोत ले आइए 2.25 किलो घी महाराज का। महाराज, 2.25 किलो, वो कितना हो है? मन्नै तो न्यू भी ना बेरा। माई। कोई बर्तन का नाप बताओ तो मैं भर ल्याऊं। एक तसला भर ल्याइए। न्यू करिए माई, आज सांझ के 1.25 किलो काले उड़द उबाल लिए, शमशान में जाके मुर्दा की खोपड़ियां भर के आचमन करिए। अर एक काम करिए माई, 3.25 किलो मूंग के लाडू वो धूणे पर ले आइए, सारे कष्ट उड़ जाएंगे। महाराज, इतणे गारंटी में शमशान में जागी, धूणे पे कर दो सारा काम इसका। अच्छा, कोई ना, म्हारी वाणी सिद्ध होगी, धूणे पा जाइए, सारे काम मंगल हो जाएंगे तेरे। अलख। ठीक सै महाराज, मैं पिज्जा भी ऑर्डर कर दूंगी, वो उड़े आ जाएगा। हाँ, जाओ। पिज्जा भी कर दिए और लाल चटनी भी कर दिए। ठीक। हरी मत करिए, बाबा जी के इसका बवासीर भी है, चबक हो जाएगी। ठीक सै महाराज, टेम पा आ जाऊंगी। सिया राम। ओ, के साले, 2.25 किलो घी गुलगुले तारेगा। और क्या करेगा? हैं? ये लिया, थोड़ा है, इतना लिया। तुम आ जाओ ना, तुम सब दपाटड़ राउंड करो। हो मोडे हम सां बड़े महान, दोनों पड़वारे सां कान, हमने चाहिए एक रोटी, एक छोरी और मकान। अलख निरंजन। माई, भिक्षा दे। भिक्षा में के घालूं बाबा थारे? भिक्षा में न्यू कर, तेरी छोटी बेबे आ रही सै, उसे नै घाल दे, डोली में ना बड़ जाएगी वा। तेरा दिमाग चाल रहा सै बाबा जी? बाबा हो के तू छोरी मांगे? माई, दिमाग तेरा चाल रहा है, तन्नै डोली में के आ रहा है? दूध चाहे घी बाबा का। हाँ, अरे माई, तू इतनी कड़वी बोल सै, तेरे सारे घर तेरे तै रुष्ट हो रहे हैं। शनि तो थारे इस गंडासा पर बैठा सै, और जै न्यू ही रह गया तो 6 महीने भीतर शनि थारा भाड़िया बैठा कर देगा, कुछ नहीं बचेगा। अड़ै काग बोलेंगे, तू भी अधमौत मर जाएगी। ओ बाबा जी, शुभ शुभ बोल, इतना भुंडा बोलणिया नै मैं घर में ना रहण दिया करूं, और तू तो मेरे बारणे आगे आके बोल सै। माई, शुभ क्यूकर बोला, शनि महाराज बैठा थारै, महाराज नै सारा बेरा है। हाँ, और सुन ले, तेरा आदमी फौज में सै, उसका पाकिस्तान की दुश्मन महिला गेल चक्कर भी सै, और ना विश्वास होंदा हो तो रात नै 12 बजे वीडियो कॉल करके देख लिए, वो उसे धोरै पावैगा। और तेरी बता दूं, तू भी बहुत बड़ी दुखियारी सै, तेरी बेबे तेरे पे बोझ बन रही है, तेरा बाप धियां नै लेके फरार हो रहा सै। और माई, इस बात में जब थोड़ी सी झूठ पाई, इस बाबा जी की इब्बे दो फाड़ हो जाएंगी, ऊपर का ऊपर, नीचे का नीचे। ओम बम बिहारी। बाबा जी, बाबू वाली तो तेरी सारी बात ठीक सै, अक मेरा बाबू बिहारण लेकर भाज गया। इस बात तै मैं तेरी तै एग्री करूं सूं। पर या मेरे जो तू न्यू कह फौजी पाकिस्तान की लुगाई गेल चक्कर चला रहा सै, या तो तन्नै सरासर गलत कही सै। इस बात पर मैं तन्नै पीट भी सकूं हूं और गेल इस बाबा जी नै भी। पीटे तो पहलां ए थे, उस चक्कर में तो मोडे बन रहे हां। भाई। के? अब माई, तेरे ऊपर एक काला जादू हो रहा सै। मेरे ऊपर कुछ जादू ना हो रहा। माई, झूठ नहीं पाओगी बात में। जो बताइए महाराज साची पाऊंगी, उपाय पूछ ले, पायां पड़ जा। हाँ तो महाराज जी, कोई उपाय बताओ काले जादू का। हाँ, काला जादू का उपाय है माई। एक काम करिए, सांझ के जिस टाइम दिन छिप जा, उल्लू बोलण लाग जा, बिल्ली भौंकण लाग जा, कुत्ते रोण लाग जा, उस टाइम म्हारे धूणे पै आ जाइए, गेल्लै तेरी बेबे नै भी ले आइए। एक काम और करणा है, माई की भेंट देणी पड़ेगी। सात मिठाई अपणे ऊपर कै वार के कुत्ता नै खुआ दिए, कुत्ता ना पावै इस बाबा नै खुआ दिए, यो भी कुत्ता जिसा ए है। उसके बाद माई के सातों सिंगार, लाली, पाउडर, क्रीम, लिपस्टिक तेरी बेबे कै लगवा के जम्मा माई बरगा रूप करके धूणे पै ले आइए, चार गोसे भी ले आइए, इन्नै इस लगा के ओड़ै बकरा की बलि देवांगे, तेरे कष्ट काट देंगे। अर या चैन भी धूणे पै चढ़ा आइए। मोह माया को त्यागो, राम भजन में लागो। ठीक सै बाबा, तम पहुंचो, मैं आऊं हूं। हाँ, आ जाइए माई, और सारी विधि कर देंगे। ओम। हाय डिम्पल, चाल बेबे, बाबा जी आए थे घर नै, अर वे के मैं सामान की कह के जा रहे हैं, उनके धूणे पे चालना सै। अच्छा, मैं भी जाऊंगी धूणे पे तो, मेरे तै भी कह के गए थे अक तू भी आइए। हाँ तो फिर ठीक सै, दोनों बाहण चालांगे। फिर मन्नै तो किमे सामान लिया ए कोन्या। ए मन्नै सारा ले रख्या सै, चाल। ठीक सै। हाय बेबे, ए वे बाबा जी आए थे म्हारे घरां, और फिर मन्नै वे थारे बड़ते देखे थे। थमनै पता बता के गए के धूणा कित कै ला रख्या। हाँ, मेरे तै बता के गए, मन्नै बेरा सै। चालो, चालांगे। तू भी चालै है के? हाँ। चालो ते। हम फिर बालूंगी। आ जा, न्यू कहेगी मेरी टांग टूट रही सै, ले पकड़ूं। ए, मजाक भी क्यों बनावे, बेरा ना किसके गैल बन जा। हाँ महाराज जी, न्यू सेला तो वो क्यों बैठा सै? धूणा सिलगा? कित सलगाऊं? अड़कै दो चार गोसे ठाण गया था बतेरी के, पाछा तोड़ दिया मार मार के। ए, साले कबीज। आ रहा है। ये बात, दिन भी छिप लिया, माई बाई नहीं आई कोई। उनमें तो जरूर आओगी कौन को। ओहो। ध्यान में हो जाओ। बाबा जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम। बैठो ध्यान में महाराज जी। फिर हम के ध्यान भंग करां हां महाराज जी का? ए, बैठे भी ना जाता, कित बैठे सो तम? हाँ भाई इंद्रदेव, तेरा भी करूंगा। एक बार ब्रह्मा जी तै मीटिंग सै मेरी। हाँ, हाँ, फिर पवन देव नै भी कह दूंगा, घणी वायु मत छोड़ै। धरती पे ऐसे कई प्राणी हो रहे हैं जो उए वायु छोड़ दे हांडी जा हैं। हाँ, हाँ महाराज, घणी ए ठंड कर दी, या हवा तो बंद होणी चाहिए। हाँ। हाँ, माइयो, आगे था मैं। हम तो आगे महाराज, आप बेरा ना कौन से देव गेला चैटिंग करण लाग रहे थे। हाँ, बाबा ध्यान में था, पूरा ब्रह्मलोक में बाबा जी की मीटिंग चल रही थी। और माई की बच्चियों, जो जो सामा कही थी, लिया है? हाँ, लिया है महाराज। चढ़ा दो। हाँ, चढ़ाओ। लो। हाँ। महाराज जी, मेरे सुसरे की गति कर दे, और मेरे पां में घणा दर्द रहवै सै, इसनै ठीक कर दे। आए मरगी, आए। महाराज जी, मेरी तो घणी बड़ी प्रॉब्लम सै, वा ठीक कर दो बस। मैं पढ़ूं ना, मेरै पढ़ाई याद ए ना होती। के करूं मैं इसा जो मेरै पढ़ाई याद रहण लाग जा? महाराज जी, इसके सुसरे की गति तो पाछै करियो, मेरी बेबे के पेपर नजदीक आ रहे हैं, पहले इसकी पढ़ाई का देखो। हाँ, देख लेंगे। बच्चा, तू एक काम करया कर, तेरै पढ़ाई याद नहीं होंदी, ना होण दे। तू किताबां नै पढ़या मत कर, पेज पाड़ पाड़ की अर खा जाया कर। जणो तो चाट नै नहीं खाया कर पेपर पै धर की, तू चाट नै छोड़, तू सीधे पेपरां नै खा जाया कर, पूरी किताब नै खा जा। अर हाँ, एक बात का ध्यान राखिए, इतने पेपर नहीं होंदे, इतने चाहे कितना ए करड़ा मरोड़ा बन जा, हग मत दिए, एक आधा अक्षर बाहर निकल गया तो फिर मेरी जिम्मेदारी नहीं होगी माई। ठीक हो बाबा जी। हाँ, और बात तेरे सुसरा की, उसकी भी गति कर देंगे। आड़े उसनै काबू करके अर बोतल में बंद कर लूंगा। चिंता मत करे, बस एक काम करना पड़ेगा। थारे गाम का जो वो रांडा सै एक कालू, उसका अपनी छोटी बेबे का ब्याह कर दे, नहीं तो तेरा सुसरा की गति नहीं होगी, अधमौत मर रहा सै वो। अर हाँ, जै तन्नै भी तेरा उद्धार करवाणा सै, तो जो थारा गाम में एक रांडा है लिल्लू, उसका स्त्री बेबे फुलझड़ी का ब्याह कर दे, ना तो तेरा तो तेरी बेबे भी जागी, बाबू पहला ही जा लिया, तेरा फौजी भी जांदा रहेगा, कुछ नहीं बचेगा। आए, या बात तो बस आपां नै तीनवां नै बेरा था। अक कालू अर लिल्लू अपने तै ब्याह की कहवै थे, इन मोड्यां नै क्यूकर बेरा पाट्या? बाबे बहुत सिद्ध हैं, फकीर हैं। और जो जो बताया है ना, वो ध्यान कर ले बाबा ने जो बताया किताब के बारे में, वो ये काम कर दिए। और तू माई, शंका ना करिए बात पे, महाराज की बात पे शंका ना करियो। शंका कर ली, काम अटक जाएगा। श्रद्धा करके जो बताया वो कर लो बस। हाँ, शाबाश। अरे, एक काम और करना था हमने, जिस टाइम उन रांड्या के थम आपकी बेबे पल्ला लाओगी दोनों जणी, धूणा भाभी के में चढ़ाना पड़ेगा। 10 किलो देसी घी, बालक का झुंझुना, झुगला, 10 तिल अगलिया की, 10 तिल पछलिया की, सारी धूणा पर चढ़ा दियो, रांडा का ब्याह कर दियो, जीवन में थारा खुशियां ही खुशियां होंगी। जाओ, या भी पक्की बात सै। हाँ बाबा, उन रांडा का ब्याह करण की कह है, उनका जापा करण की कह है, उनका गूंद घालणा है, 10 किलो घी चढ़ा दे और 10 किलो उनका अगली पछली की तिल चढ़ा दिया। पागल समझ रहा है क्या हमने? और जीजी, एक बात बता, या बात तो बस आपां नै तीनवां नै बेरा थी कि लिल्लू कालू का ब्याह का अपन जिक्रा करया था, इन मोड्यां नै क्यूकर बेरा? बेबे, दाल में किमे काला सै। अरे ना माई, कोई बात नहीं, बाबा जी ने हारा चढ़ा राख्या, पूरी दाल काली हो रही सै। मतलब हम काली दाल का सेवन करां सां, अर थम जाओ, इब कल्याण हो जाएगा, जो कही उसने पूरी कर दियो। थोड़े परे ने कर लेने, ना काम बड़े से बात करती है ना भी। भाई, ये क्या कही थी? फिर शंका कर गई। हाँ, श्रद्धा और विश्वास का खेल है, श्रद्धा भी धूणे पे आती है। ओहो, यो तो उस कालू का हाथ पे नहीं मंड रहा था, देखियो। ए, हाँ। अरे, भाण का टंडे के मरवाओगा, मरवा दिए। ए, ये तो कालू और लिल्लू है। अरे, मरवा दिए। अरे, बाप रे, मरवा दिया था कोई। ए, और हमने सोचा, अक इतनी साची क्यूकर बतावे सै ये? म्हारी तो सारी साची बता दी। ये फिर बतावेंगे, अगली पाछली म्हारी सारी जाणे थे। ये तो ना सुधरे, बेरा ना के के का नाश करवा के मानेंगे। बता, मोडे बन के घर ने बड़ गए, और न्यू बोले, यो लिया यो, वो लिया यो, थारा यो उद्धार हो जाएगा। बेबे, अपना सामान ठा ले बेबे। अपना सामान ठा ले। चलो चलांगे। ए देखे, भगवा बाणे की भी बेइज्जती करगे। चलो। अरे यो। इसने तो हम आप ठा लेंगे। और आपने हमारा एपिसोड देखा, कैसा लगा? पूरी टीम ने बहुत मेहनत करी है भाई। और हम के सुधरया करां, रांडे तो पूरा हरियाणा के ना सुधरे, सरकार ने पिलसन बांधी तो ही ना सुधरे, ये तो सुधरांगे थे। एपिसोड ने देखते रहिए और अगला एपिसोड में देखियो रांडे और के बनेंगे, के कारनामे करेंगे। ये तो भाभी से और भी भाभी आऊंगी और भी के के आइटम पेश करांगे। थम देखी जाओ हमारा चैनल ने, प्यार दी जाओ, लाइक शेयर सब्सक्राइब करी जाओ। और भाई कमेंट बॉक्स में जरूर बताइयो अक आगे रांडा ने के करना चाहिए और भाभियां ने के करना चाहिए। तब तक देखी जाओ एपिसोड ने। जय हरियाणा, जय हरियाणवी।